अस्सलाम वालेकुम। इस वीडियो में मैं आप सबसे 3 चीज़ें शेयर करूँगा। सबसे पहली बात 100 ट्रेड्स जो कि अल्हम्दुलिल्लाह हमने अपने प्रीमियम डिस्कॉर्ड सर्वर में ली थी, वो सारी आप सबसे शेयर करूँगा, ट्रेडिंग स्टाइल, ओवरऑल सारी चीज़ें। सेकंड, एक गुड न्यूज़ है आप सबके लिए जो कि आगे जाके बताऊँगा। थर्ड, मार्केट अपडेट्स, ओवरऑल मार्केट के ऊपर मेरे क्या थॉट्स हैं, वाई आई एम बुलिश ऑन द मार्केट्स, वो भी शेयर करूँगा इंशाल्लाह, ऑल्ट सीजन और कुछ फंडामेंटल चीज़ों के बारे में डिस्कशन छोटी सी, ठीक है। यू ऑल कैन इंटरेक्ट विद मी इन द कमेंट्स एज वेल। अच्छा, स्टार्ट लेते हैं। सबसे पहली बात, ये जो 100 ट्रेड्स हैं ये हमने अपने प्रीमियम डिस्कॉर्ड सर्वर में शेयर की थी। अल्हम्दुलिल्लाह ये मैं खुद शेयर करता था प्रॉपर प्लान के साथ, जैसे कि आप देख सकते हैं ये एक प्लान था, उसके बाद आप देख सकते हैं ये एक प्लान था, और चीज़ें माशाल्लाह से एंट्री फिल होने के बाद मैं शेयर कर दिया करता था इस तरह से। और प्रॉपर ट्रेड प्लान, एग्जीक्यूशन एंड टेक प्रॉफिट सारी चीज़ें इस तरह से ट्रांसपेरेंट मेरे प्रीमियम डिस्कॉर्ड सर्वर में शेयर की जाती हैं, ठीक है। आप सबको एक चीज़ दिखा दूं, आप सबको अगर पता ना हो, ये हमारा पब्लिक डिस्कॉर्ड सर्वर है, इसको भी आप डिस्क्रिप्शन में लिंक से ज्वाइन कर सकते हैं या आप रीड कर सकते हैं। रिसेंटली एक स्टूडेंट ने पोस्ट की है, ठीक है। 100 ट्रेड्स जो हैं प्रीमियम में कंप्लीट हो चुकी हैं, तो इसके हवाले से मैं एलैबोरेट करता हूँ, आप सबने फोकस करना है चार्ट्स पे, ठीक है। स्टार्ट करते हैं। अच्छा, सो ट्रेड 1 तब हमने ली थी जब $38,000 वाला डंप आ रहा था ना, ठीक है, तब हमने स्टार्ट किया था। आई वॉज एक्सपेक्टिंग कि अब मार्केट आहिस्ता आहिस्ता रिकवरी की तरफ आएगी, तो यहाँ पे देख सकते हैं आप, इस रिलीफ को हमने ट्रेड किया। ट्रेड 1 वॉज हेयर। अब जितने भी कॉन्सेप्ट्स मैंने ट्रेड किए हैं वो 5 मिनट, 15 मिनट, 30 मिनट, 45 मिनट, मैक्स 1 आवर, ठीक है। लेकिन इसका सिंपल सा मतलब है कि कोशिश और ये ओवरऑल जो है मकसद यही था कि इंट्राडे पे ट्रेड्स ली जाएं। कुछ स्विंग्स हो जाती थी, जैसे कि ये आपको एक बड़ी ट्रेड नज़र आ रही है। स्टार्ट लेते हैं, थोड़ा सा शेयर करूंगा आप सबसे कि मैं किस बेस पे ट्रेड लेता हूँ। सबसे पहली बात तो ये कि मैं अपने ट्रेडिंग स्टाइल में स्मार्ट मनी कॉन्सेप्ट को यूज़ करता हूँ, प्राइस एक्शन को यूज़ करता हूँ, मार्केट मोमेंटम पे ट्रेड करता हूँ, ठीक है। और प्रॉपर तरीके से इन सब चीज़ों को कंबाइन करके मैंने अपना एक ट्रेडिंग स्टाइल बनाया हुआ है कि मैं मार्केट को, अगर मैं ट्रेंड को ट्रेड कर रहा हूँ लेवल टू लेवल, उसको अलग से ट्रेड करता हूँ बेस्ड ऑन माई फिबोनाची स्ट्रैटेजी, और उसी के साथ साथ मैं अपने स्मार्ट मनी कॉन्सेप्ट की जो स्ट्रैटेजीज़ हैं वो भी यूज़ करता हूँ, ठीक है। सेकेंड बात, दूसरा जो तरीका है मेरा ट्रेड करने का वो है रेंज ट्रेडिंग। उसके हवाले से मेरी प्राइस एक्शन की प्लेलिस्ट में 4th जो वीडियो है वो पढ़िए, आप जाके यूट्यूब पे एक्सप्लोर कर सकते हैं। दूसरी चीज़ हो गई, ठीक है। और थर्ड, एक्सपीरियंस बेस्ड एग्जीक्यूशन, कि एक्सपीरियंस की बेस पे जो एग्जीक्यूशन जहाँ पे बनती है, मुझे वो फील हो जाता है, चार्ट पे नज़र आ जाता है, तो वो मैं कर लिया करता हूँ। इस तरह से होता है बेसिकली। तो स्टार्ट लेते हैं, बताता हूँ आप सबके, यहाँ पे आप सबसे शेयर करता हूँ। इसको हाइड कर देता हूँ क्योंकि इस टूल ने बहुत सारी चीज़ों को हाइड किया हुआ है। आप देख सकते हैं यहाँ पे स्ट्रक्चर चेंज होने के बाद, CHOCH के बाद एक ट्रेड एग्जीक्यूट की, दूसरी ट्रेड एग्जीक्यूट की, 4th, 5th, 6th जो है वो बड़ी ट्रेड थी, स्विंग थी, ठीक है। आगे बढ़ते हैं 7, 8। अच्छा, आगे जाने से पहले एक चीज़ मैं क्लियर कर दूं, मैंने एक्यूरेसी टाइप की हुई है नोट्स में, स्टिकी नोट्स में, वो भी शेयर करूंगा कि कितनी एक्यूरेसी थी, कितनी ट्रेड मेरी सही गई हैं, कितनी ख़राब हुई हैं, कितनी ब्रेक इवन है, ओवरऑल सारी चीज़ें न्यूट्रल, ठीक है। अच्छा, ट्रेड 7, 8 आप सबके सामने, और इसमें सारा लिक्विडिटी का कॉन्सेप्ट, लेवल टू लेवल मार्केट स्ट्रक्चर कॉन्सेप्ट, और हार्मोनिक्स तो मेजर लेवल पे मैं यूज़ करता ही हूँ, जहाँ पे कंसोलिडेशन आए आई यूज़ हार्मोनिक्स एज वेल। और उसी के साथ साथ फिबोनाची जो है फ्रंट एंड पे रहता है मेरे स्टॉप लॉसेस के लिए, और वैसे भी एग्जीक्यूशन में भी आई फाइंड लेवल्स एंड आई एग्जीक्यूट माई ट्रेड्स। इन सब चीज़ों को सीखने के लिए अगर आप हमारा बूट कैंप वगैरह ज्वाइन करना चाहते हैं, बैक एंड पे आप सबको अपडेट्स मिल जाएंगी, और उसकी अनाउंसमेंट भी 1-2 दिन में मैं कर दूंगा इंशाल्लाह, आप ज्वाइन कर सकते हैं, ठीक है। ट्रेड प्लान, एग्जीक्यूशन और पूरी ओवरऑल जो स्किल है, हर मंथ हमारी एक ट्रेनिंग सेशन होता है 30 डेज़ का, ठीक है। हर मंथ मैं कंडक्ट करता हूँ, एक सीरीज़ ऑफ सेशंस होते हैं, तो वो उसकी डिटेल्स आप बैक एंड पे पता कर सकते हैं। खैर, मूविंग ऑन, आगे बढ़ते हैं, ठीक है, टाइम वेस्ट नहीं करेंगे। 7, 8, 9, 10 आप सबके सामने है, माशाल्लाह, लुक एट द एक्यूरेसी। और इस पे मेन जो फोकस था मेरा स्मार्ट मनी कॉन्सेप्ट एंड माय साइकोलॉजी, कि लाइक जब लोग शॉर्ट कर रहे होते थे, आई वाज लॉन्ग, अल्हम्दुलिल्लाह। और इसी के साथ साथ एक और चीज़ शेयर करूंगा आप सबके साथ कि ये सारी ट्रेड्स 30 मिनट के टाइम फ्रेम पे नहीं है। 30 मिनट का टाइम फ्रेम इसलिए ओपन किया ताकि
ایک बिगर पिक्चर पे मैं दिखा सकूँ आप सबको जल्दी. उसके बाद ये देखें इस तरह से ट्रेड चल रही थी. अच्छा, ये स्क्रीन लैग इसलिए कर रही है क्योंकि इस पर ड्राइंग बहुत ज़्यादा है. मैं दिखाता हूँ कितनी ड्राइंग्स हैं. ये देखें 887 ड्राइंग्स हैं इस पर, तो इसलिए. अच्छा, खैर मूविंग ऑन. इसके बाद ट्रेड 16 17 मिस हो गई थी जो कि मैंने न्यूट्रल में काउंट किया, मैं दिखा दूंगा आप सबको. ठीक है. उसके बाद 18 19 इनवैलिडेशन भी हुई हैं, स्टॉप लॉसेस भी हिट हुए हैं, ट्रेड्स अच्छी भी गई हैं. और मज़े की बात यह है कि अल्हम्दुलिल्लाह सब के सब लॉन्ग्स हैं, और मार्केट में सिर्फ लॉन्ग फाइंड करना इज़ नॉट एन ईजी टास्क. आप सबको इस चीज़ का पता होना चाहिए. तो अगर आपने एक्यूरेसी को जज करना है बाद में, तो ये सोच के जज करना कि सिर्फ लॉन्ग्स हैं. ठीक है. अच्छा, आगे बढ़ते हैं. और एवरीथिंग इज़ ट्रांसपेरेंट, कुछ भी नहीं छुपाया. जो है विटनेस मेरी प्रीमियम कम्युनिटी है वो सब आप सबको बता देगी. पब्लिक भी वो पोस्ट कर देगी, इवन यहाँ पे कमेंट भी कर देगी. ठीक है. अच्छा, सो ट्रेड 21 22 और देखें प्रॉपर तरीके से मैं प्लान शेयर करता था, फिर उसको एग्जीक्यूशन एंड देन टारगेट्स, टेक प्रॉफिट्स. आप देख सकते हैं माशाल्लाह से ये ट्रेड्स चल रही हैं इस तरह से, कंटिन्यूएशन हो रही थी. और इस पूरे ट्रेंड को अल्हम्दुलिल्लाह $74,000 तक हमने, $38,000 से स्टार्ट किया, $74,000 तक BTC की प्राइस पे हमने लेवल टू लेवल ट्रेड किया. अब थोड़ा सा इसको फास्ट करता हूँ, आप सबके सामने है. यहाँ पे जब ट्रेंड चेंज हो रहा था इंटरनली तो मैं दोबारा से, कुछ ट्रेड्स ख़राब भी हुई, फिर दोबारा से रिक्लेम किया. अल्हम्दुलिल्लाह आप सबके सामने है. यहाँ पे आप देखें क्या हुआ. ठीक है. इसके बाद आहिस्ता आहिस्ता ये चीज़ें आप सबके सामने हैं. 60 को क्रॉस कर दिया हमने. इवन यहाँ पे एक चीज़ है कि आई डोंट इवन रिमेंबर कि 67 ट्रेड के साथ क्या हुआ था. आई डोंट एग्जैक्टली रिमेंबर. ठीक है. तो इसलिए मैंने यहाँ पे कुछ भी नहीं लिखा. आई कीप इट ट्रांसपेरेंट ना. और इसको मैंने एज अ न्यूट्रल ट्रेड लिया, लाइक ब्रेक इवन काउंट कर दिया, विनिंग में काउंट नहीं किया. ठीक है. ये चीज़ आपने जहन में रखनी है कि उसी को देखते हुए इसको मैंने विन में काउंट नहीं किया. खैर आगे बढ़ते हैं. अच्छा, एक चीज़ मैं आप सबको बता दूं यहाँ पे, आप सब में से वो लोग जो कि न्यू हैं हमारी कम्युनिटी में या जिनको नहीं पता, मैं बता देता हूँ कि आई हैव स्ट्रैटेजी. आई टेक प्रॉफिट्स 50%, मैं टेक प्रॉफिट लगा लेता हूँ. ठीक है. 50% ऑफ द लॉन्ग टूल या प्रीवियस हाइज पे. और देखें यहाँ जैसे यहाँ पे मैंने लिखा है 50% टेक प्रॉफिट हुआ. ठीक है. स्टॉप लॉस उसके बाद ब्रेक इवन पे लग जाता है. मेरे स्टॉप लॉसेस ब्रेक इवन पे लग जाते हैं, जिसके बाद इट्स अ विन. ठीक है. ट्रेड अगर नीचे भी आती है स्टॉप लॉस पे, लाइक ब्रेक इवन पे स्टॉप लॉस हिट भी होता है, मैं सिक्योर हो जाता हूँ. आई डोंट हैव एनी रिग्रेट अबाउट दैट ट्रेड. ठीक है. आप सबको यहाँ पे नज़र आ रहा होगा माशाल्लाह. अच्छा, ये देखें यहाँ पे क्या लिखा है ये. अच्छा, मैं एंट्रीज भी पार्शल शेयर करता था, जिसकी वजह से ये आपको नज़र आ रहा होगा कि मैंने क्या कहा है सेकेंड एंट्री के बाद. आगे बढ़ते हैं. ठीक है. अच्छा, नेक्स्ट जो ट्रेड थी उसके बाद, इट्स फन डूइंग दैट. लिटरली मैं जब काउंट कर रहा था मुझे अच्छा लग रहा था कि पाकिस्तान में फ़र्स्ट टाइम किसी ट्रेडर ने अपनी लाइव जो ट्रेड्स हुई हैं, जिसके विटनेस भी मौजूद हैं, ये सारी, ये पूरी प्रीमियम कम्युनिटी जो है इन सबको पता है कि ये ट्रेड मैंने यहाँ पे शेयर किया अल्हम्दुलिल्लाह फ्रॉम डे वन. ठीक है. ये देखें इस पूरी कम्युनिटी को पता है. खैर मूविंग ऑन, आगे बढ़ते हैं. ठीक है. तो ये है लेवल टू लेवल हम ट्रेड्स लेकर चल रहे थे आहिस्ता आहिस्ता. इनवैलिडेशन भी होती थी, स्टॉप लॉसेस भी हिट होते थे. और ये भी एक देखें 75% एरिया ऑफ द लॉन्ग टूल में यहाँ पे 75% ट्रेड क्लोज कर देता था. एक चीज़ अबाउट RR आई विल से, मेरी यूजुअली जो RR होते हैं ना वो 1:3 1:4 होते हैं. मैं 1:2 1:3 जो है काउंट कर लेता हूँ. लेकिन ये जो ट्रेड थी लुक्स फनी, लेकिन इट्स रियल. ठीक है. 1:21. अच्छा, आगे बढ़ते हैं. उसके बाद जो है माशाल्लाह ये 79 80 का क्या हुआ वो मुझे याद नहीं था. ठीक है, टू बी वेरी ऑनेस्ट. तो उसको भी मैंने एज अ ब्रेक इवन काउंट किया. ओके. 81 82 83 4 5 6 लाइक लेवल टू लेवल इंटरनली 5 मिनट के टाइम फ्रेम पे भी मैं एग्जीक्यूशन करता था. अल्हम्दुलिल्लाह गॉन वेल माशाल्लाह से. ठीक है. अच्छा, उसको स्कैल्प्स कहते हैं ना. देखें यहाँ पे भी देखें मैंने क्या लिखा है 50% आउट. उसके बाद आगे बढ़ते हैं. अच्छा, ये ट्रेड्स भी मैंने न्यूट्रल में ही काउंट किए हैं ब्रेक इवन में, क्योंकि इसमें क्या हुआ था यहाँ पे मैंने लिखा है देखें ऑल क्लोज्ड बिफोर डंप, सो इट्स अ विन. बट मैंने इसको एज अ विन काउंट नहीं किया. मैं आपको दिखाता हूँ ये चीज़ आगे जाके. ठीक है. फोकस करें. अच्छा, 93 4 5 6 7 8 99 अनफॉर्चुनेटली वैसे ही प्लान बनाया था सेम, लेकिन ख़राब हो गई. ये देखें यहाँ पे मैंने क्या लिखा है
BTC 99 and 100 got SL on both unfortunately. लेकिन खैर अल्हम्दुलिल्लाह आपको नज़र आ जाएगी एक्यूरेसी विद 1:3. इट्स रेयर अल्हम्दुलिल्लाह, और ये मैं पब्लिकली शेयर कर रहा हूँ क्योंकि मुझे पता है इज़्ज़त अल्लाह ने देनी है, मुझे लोगों के हाथ में नहीं है. ठीक है, जो भी एक्यूरेसी होगी मैं एक्सपेक्ट नहीं कर रहा था, मैं ज़्यादा एक्सपेक्ट कर रहा था, लेकिन थोड़ी सी कम है, दिखाता हूँ आप सबको इंशाल्लाह. इट्स गुड स्टिल, लाइक विद दिस प्लान एंड विद दिस RR इट्स स्टिल गुड. ठीक है, इवन इसमें अच्छा एक और चीज़, ये ट्रेड मैंने काउंट नहीं की इसमें, इसके अलावा बिटगेट पे एक ट्रेड थी वो भी काउंट नहीं की. तो ये थी हमारी 100 ट्रेड्स की सीरीज़. अल्हम्दुलिल्लाह गॉन वेल माशाल्लाह से, मुझे अच्छा हुआ. लाइक मैंने फील कर रहा हूँ मैं वो सक्सेस लिटरली कि मैंने शेयर किया, अच्छा लगा मुझे आप सबसे शेयर करके, और ख़ुशी हो रही है अल्हम्दुलिल्लाह कि फ़र्स्ट टाइम इन पाकिस्तान अ ट्रेडर डिड दिस. अब सब शायद शुरू कर लें, लेकिन इंशाल्लाह आप सब विटनेस हैं, आप सबको पता है कि पहली बार किसने किया था. और ट्रांसपेरेंटली मुझसे इस बात का सवाल होना है, अगर मैंने यहाँ पे कोई भी गलत चीज़ की, इस बात का सवाल होना है. वो अलग बात है, कोई ह्यूमन एरर हुआ हो मुझसे, वो अलग बात है, लेकिन एवरीथिंग इज़ ट्रांसपेरेंट. अल्हम्दुलिल्लाह आई एम हैप्पी फॉर दिस. ठीक है, चलें, आई होप एवरीथिंग इज़ क्लियर. आगे बढ़ते हैं. अब एक गुड न्यूज़ है, आप सबसे शेयर करता हूँ. ठीक है, अच्छा गुड न्यूज़ ये है कि आज इन्हीं 100 ट्रेड्स के कंप्लीट होने की खुशी में, और वैसे भी ईद पे मेरा जो नंबर है, ईद के फ़ौरन बाद जो छोटी ईद पे मेरा नंबर ऑफ हो गया था. अनफॉर्चुनेटली जो मेरा US वाला नंबर था ना, वो ऑफ हो गया था. व्हाट्सएप ने उसको बैन कर दिया था कुछ रीज़न्स की वजह से. मुझे सॉलिड रीज़न अभी तक नज़र नहीं आया, लेकिन शायद ग्रुप्स की वजह से हो. खैर मूविंग ऑन. तो उसमें बहुत सारे लोगों ने डिस्काउंट ऑफ़र को भी जो है वो मिस कर दिया था. तो आज मैंने एक ऑफ़र बनाई है. आप लोग डिस्क्रिप्शन में नंबर से कांटेक्ट कर सकते हैं, आपको नंबर मिल जाएगा. डिस्कॉर्ड में है, डिस्कॉर्ड पे कांटेक्ट कर लें, जहाँ पे आपकी मर्ज़ी आप कांटेक्ट कर सकते हैं. ठीक है, मैंने एक पोल भी जनरेट किया था बाय द वे आप सबके सामने. ये देखें हमारी व्हाट्सएप कम्युनिटी है इसमें, और माशाल्लाह से ज़्यादातर स्टूडेंट्स ने सही गैस किए. ठीक है, गुड न्यूज़ क्या है उस पर आने से पहले मैं ज़रा एक्यूरेसी शेयर कर देता हूँ आप सबके साथ. ठीक है, अल्हम्दुलिल्लाह ये देखें, ये है 100 ट्रेड्स फर्स्ट. अच्छा इसमें मैंने सेक्शन में इसको डिवाइड अलग अलग कर दिया. ठीक है, 10 ट्रेड्स 10 देखें, 6 विन 3 SLs 1 मिस्ड. वो जो 17 थी वो हमने मिस कर दी थी ना. ऑल विन 8 विन 2 SLs. देखें इसमें जो न्यूट्रल है और इस तरह की है, मिस्ड है, या फिर जो देखें मैं आपको दिखाता हूँ साथ साथ. 1 SL ट्रेड 67 कन्फ्यूजन में थी. ठीक है, ये थर्ड ट्रेड है जो कि न्यूट्रल में मैं काउंट कर रहा हूँ. अच्छा 5 SL ट्रेड 80 कन्फ्यूजन में. ठीक है, 4 SLs 6 विन 5 विन 3 SLs जो ये वो थी जो कि हमने क्लोज कर दी थी बिफोर स्टॉप लॉस एट, लाइक सिक्योर कर लिया था खुद को, लेकिन स्टिल इनको मैंने एज अ विन काउंट नहीं किया. ठीक है, आई विल स्टे न्यूट्रल ऑन दिस वन. अच्छा सो 71 ट्रेड्स सक्सेसफुल अल्हम्दुलिल्लाह. 1:3 की एक्यूरेसी के साथ, 1:3 की RR के साथ, रिस्क टू रिवॉर्ड रेशो. अगर जिनको नहीं पता मैं बता देता हूँ. 1:3 का मतलब होता है कि आपको अगर $10 का एक ट्रेड पे लॉस हो रहा है ना, तो आपको $30 का प्रॉफिट हो रहा है उस पर. आसान अल्फाज में ये है. तो आप काउंट कर लो खुद ट्रेड्स को, $1000 का कैपिटल लगा के काउंट कर लो कितना फ़ायदा हुआ होगा. और ये सिर्फ मैं अपनी बात नहीं कर रहा, माशाल्लाह जो मेरे साथ कम्युनिटी में हैं अल्हम्दुलिल्लाह, मुझे बैकएंड पे फीडबैक्स मिलते हैं. मेरे 1-on-1 मेंटरशिप के स्टूडेंट्स भी हैं, वो मुझे कहते हैं कि सर जब से मैंने कम्युनिटी को ज्वाइन किया मैं प्रॉफिटेबल हूँ अल्हम्दुलिल्लाह. यहाँ पे मैंने लिखा भी है विद 1:3 RR इफ़ यू ट्रेड विद मेहरान खान यू विल बी अ प्रॉफिटेबल ट्रेडर इंशाल्लाह विद द ग्रेस ऑफ अल्लाह. मेरा इसमें कुछ नहीं है, मैं सिर्फ एक ज़रिया बन रहा हूँ. आप सबके कमेंट्स आते हैं, आप सबके रिव्यूज़ देखता हूँ, खुशी होती है. प्रॉफिट्स ये देख लें, यहाँ पे 2 दिन पहले एक स्टूडेंट का लॉस भी हुआ था, वो भी माशाल्लाह रिकवरी में आ गया. मैं दिखा देता हूँ आप सबको, ये देखें अल्हम्दुलिल्लाह. ठीक है, लुक एट द P&L माशाल्लाह. ठीक है, इस तरह से चीज़ें चल रही हैं. सो एज यू कैन सी एवरीथिंग इज़ ट्रांसपेरेंट. लुक एट दिस माशाल्लाह. ठीक है, आप देख सकते हैं. और ये देखें अल्हम्दुलिल्लाह 50% लॉस रिकवर हो गया. तो ऐसा चल रहा है. और ओवरऑल अगर हम मज़ीद भी बात करें, दिखाऊं मैं आप सबको नीचे, एक मिनट. ठीक है, ये देखें लॉसेस भी होते हैं. एक मिनट दिखाता हूँ, ये देखें लॉसेस भी होते हैं. ठीक है, लेकिन इसी स्टूडेंट ने फिर पोस्ट किया है कि माशाल्लाह लॉस रिकवरी हो रही है आहिस्ता आहिस्ता.
اس کے اوپر آپ اور بھی آپ جا کے ریڈ کریں نا, آپ کو ڈسکرپشن میں اس کا بھی لنک مل جائے گا پریمیم ڈسکارڈ کا, ڈسکرپشن کو تھوڑا ایکسپلور کریں. ماشاء اللہ سے ایوری تھنگ از ٹرانسپیرنٹ, لٹرلی آئی ایم شیئرنگ ایوری تھنگ. اور میں کسی بھی اسٹوڈنٹ کا میسج, ایون میں چاہتا تو ان اسکرین شاٹس کو ڈیلیٹ نہ کر دیتا, پروفٹس یہ لاس والے نہیں کیا نا, بیکاز آئی وانٹ ٹو کیپ ایوری تھنگ ٹرانسپیرنٹ, اور سب کو پتہ ہو کہ ہمارا ایکو سسٹم کیا کر رہا ہے. سلو اینڈ اسٹڈی گروتھ ہے لیکن الحمد للہ ہیلدی گروتھ ہے ماشاء اللہ سے. سو آئی ہوپ ایوری تھنگ از کلیئر. باقی آپ جوائن کر کے ایکسپلور کریں پورے ایکو سسٹم کو, ٹھیک ہے. پریمیم ڈسکارڈ سرور کے لیے جو گڈ نیوز ہے وہ ایک آفر ہے جو کہ میں نے آپ سب کے لیے بنائی ہے. آپ سب دیکھ سکتے ہیں یہاں پہ 50% کا ڈسکاؤنٹ ہم دے رہے ہیں. جو اس کی ریئل فی ہے میں آپ کو اپنی ویب سائٹ پہ دکھا دیتا ہوں. یہ ویب سائٹ ہے, ویب سائٹ پہ میں آپ سب کو ذرا فی دکھا دیتا ہوں, آپ کو کلیئر ہو جائے گی, یہ بات سمجھ آ جائے گی, ٹھیک ہے. یہ ہماری ویب سائٹ ہے, نیچے آتے ہیں, ٹھیک ہے. اس میں اچھا بائی دا وے یہ ایکٹیو ممبرز والی بات تھوڑی اپڈیٹ کرنی ہے ہم نے, یہ ایسا نہیں ہے, اب زیادہ ہے ماشاء اللہ, ٹھیک ہے. یہ بھی زیادہ ہو گئے ہیں اور یہ بھی زیادہ ماشاء اللہ. اچھا باقی آپ ویب سائٹ کو tradershub.com ہے بائی دا وے, ڈومین ہمیں نہیں مل رہی تھی تو ہم نے اس طرح سے کر لیا. یہ ہے پریمیم ڈسکارڈ سرور کی پیکیجز, ٹھیک ہے. آپ دیکھ سکتے ہیں یہاں پہ 3 months سبسکرپشن 75, ایئرلی 250 اینڈ 6 months 150. اب تو ماشاء اللہ ہم نے اور بھی سروسز بڑھا دی ہیں, میں آپ سب سے شیئر کرتا ہوں. بائی دا وے ون آن ون مینٹورشپ کی فی اپ گریڈ ہو چکی ہے, یہ فی نہیں ہے اب, ٹھیک ہے, یہ اپ گریڈ ہو چکی ہے. خیر موونگ آن, آگے بڑھتے ہیں. اچھا یہاں پہ آپ کو ٹریڈ سیٹ اپس, مارکیٹ اپڈیٹس, ریکوائرڈ ٹی اے, جو آپ کو ٹی اے چاہیے ہوتا ہے. جیسے کہ میں آپ کو ایک ایگزامپل دیتا ہوں, ہمارا پریمیم ڈسکارڈ سرور اگر آپ اوپن کرتے ہیں نا تو یہاں پہ نیچے ریکوائرڈ ٹی اے کا ایک چینل ہے, جہاں پہ جس کو جو ٹیکنیکل انالیسس چاہیے ہوتے ہیں میں خود پرووائڈ کرتا ہوں. اس میں اس کے علاوہ میں اگر آپ کو دکھاؤں تو ٹریڈنگ ٹپس, کرپٹو جیمس, یہ بھی ذرا ایلیبریٹ کر دیتا ہوں. اور بھی بہت سارے چینلز ہیں آپ دیکھ سکتے ہیں یہاں پہ, لیکن ٹریڈنگ ٹپس میں میری وہ ویڈیوز ہوتی ہیں ایکسکلوسیو جو کہ پبلکلی شیئر نہیں ہوتی, ٹھیک ہے. یہاں پہ میں وہ کانٹینٹ شیئر کرتا ہوں جو کہ میں ریکارڈ کر کے فون پہ گائیڈس بناتا ہوں خود, اور وہ میں آپ سب سے شیئر کرتا ہوں. اور بھی ایجوکیشنل اور ٹریڈنگ ٹپس ہوتی ہیں, کانٹینٹ ہوتا ہے. اب اگر آگے آتے ہیں تو کرپٹو جیمس کا مطلب ہے کہ وہ کوائنز, وہ ٹوکنس جو کہ جس میں پوٹینشیل ہوتا ہے وہ میں یہاں پہ شیئر کرتا ہوں. سوئنگ پلانس بھی ہوتے ہیں, مطلب جو جاب پرسنز ہیں جن کے پاس ٹائم نہیں ہوتا وہ سوئنگ ٹریڈس کو فالو کر سکتے ہیں, پوزیشنل کو فالو کر سکتے ہیں, مڈ ٹو لانگ ٹرم انویسٹمنٹس کو فالو کر سکتے ہیں. اس کے علاوہ الحمد للہ ریسنٹلی میں نے ایک سوئنگ ٹریڈ شیئر کی تھی جو کہ ابھی اچھے پروفٹ میں, یہ دیکھیں اٹ واز ویری رسکی ٹو انٹر ایٹ دیٹ پوائنٹ, لیکن رینج ریکلیم کے بعد. تو اب مارکیٹ اپڈیٹس کی طرف آتے ہیں, ٹھیک ہے. ٹو اویل دس اپرچونیٹی یو کین کانٹیکٹ. اچھا اب آتے ہیں مارکیٹ اپڈیٹس کی طرف. تو بی ٹی سی میں ہم اوپن کر لیتے ہیں. سب سے پہلے میں آپ کو ایک اپڈیٹ دینے کے لیے یہ دکھا دیتا ہوں, ٹھیک ہے. یہ دیکھیں یہ ٹریڈ ہے اور یہ 1:30 کی ٹریڈ ہے. اس پہ میں نے بہت چھوٹا رسک لیا کیونکہ ایکسٹرنلی مارکیٹ اسٹرکچر خراب ہے تو رسک بہت کم لیا ہے, لیکن ٹریڈ جو ہے وہ رینج کی بیس پہ ہے, تو اس لیے ہم کانفیڈنٹ اباؤٹ دس ون, ان شاء اللہ دس ول پلے آؤٹ, ٹھیک ہے. تو یہ ہماری ٹریڈ ہے الحمد للہ ابھی چل رہی ہے, دیکھتے ہیں کیا ہوتا ہے, ٹھیک ہے. اور ابھی یہ پروفٹ میں. تو مارکیٹ اپڈیٹ سیدھی یہ ہے کہ اس وقت میں ایکسپیکٹ کر رہا ہوں مارکیٹ کا اوپر جانا, ٹھیک ہے. مارکیٹ اوپر جا سکتی ہے, پمپ کر سکتی ہے. فنڈامنٹل ریزن بھی ہے, انفلیشن بھی کنیکٹڈ ہے, اور ڈالر جو ہے نا, ڈالر بہت بیرش لگ رہا ہے مجھے منتھلی اور ویکلی ٹائم فریم پہ. آپ یقین کرو نہ کرو ڈالر مجھے ٹھیک نہیں لگ رہا. اب ڈالر جو ہے نا تھوڑا سا خراب ہوگا, تو جس کی وجہ سے اب پیپل ول فائنڈ ہیج اگینسٹ انفلیشن. تو وی نو کہ بی ٹی سی از ون آف دیم نا. تو بی ٹی سی میں, آلٹس میں, اسٹاکس میں پیسہ اس سائڈ بھی اب جانا فلو کرنا شروع ہوگا. اور یہ میں نے کس طرح سے آئیڈینٹیفائی کیا اس نیوز کے ساتھ کوریلیٹ کرتے ہوئے, جب میں نے ریسنٹلی ٹوٹل مارکیٹ کیپ دیکھا نا تو میں نے یہ پمپ دیکھا, یہ والا, ٹھیک ہے. یہ دیکھیں مارکیٹ رکی بھی نہیں, ریورسل بھی نہیں لیا, میں نے یہ پمپ دیکھا. اس کو پھر میں نے اس کے بعد بی ٹی سی کا ڈومیننس دیکھی کہ بی ٹی سی ڈومیننس نے کیسے بیہیو کیا. سو بی ٹی سی کی ڈومیننس نے بھی اچھا پمپ دیا تھا. پھر میں نے میجر آلٹس میں سے ایک آلٹ کھول کے دیکھا جو کہ ڈاٹ میں نے کھولا, ٹھیک ہے. اور مجھے نظر آیا کہ یار یہ تو پیسہ آ رہا ہے, کیونکہ آلٹس, بی ٹی سی ڈومیننس اینڈ ٹوٹل مارکیٹ کیپ وی کوریلیٹ دس وے, اور ماشاء اللہ اٹ ورکڈ. تو یہ ہے
اوور آل اپڈیٹ. ٹھیک ہے, ابھی کے لیے مارکیٹ اوپر جا سکتی ہے. ہم بلش, میں نے کافی ٹریڈ شیئر بھی کیے ہیں, اپنی اسٹریمز میں بھی شیئر کیے ہیں. آپ سب کو یاد ہوگا ریسنٹلی جب میں لائیو آیا تھا, دیکھیں کمیونٹی لائیو بٹ کوائن انالیسس, یہ میری ویب سائٹ پہ موجود ہوتی ہیں اس طرح کی, وہیں پہ آپ پلے بھی کر سکتے ہیں. ٹھیک ہے, اچھا اب نیکسٹ چیز کی طرف آتے ہیں. اوکے, اپڈیٹ اوور آل یہ ہے سوئنگ چارٹس پہ کہ I'll be expecting highs now. ٹھیک ہے, after taking all these lows, if you open daily time frame نا, so things are looking super fine. کوئی مطلب بڑا پل بیک نہیں ہے. اٹس نارمل آفٹر دس ریلی, اٹس ویری نارمل, اٹ ہیپنس. ٹھیک ہے, تو یہ ہے بی ٹی سی کی اوور آل اپڈیٹ. اور اب ذرا انٹراڈے چارٹس پہ بھی بات کر لیتے ہیں. ٹھیک ہے, میں کھول دیتا ہوں انٹراڈے چارٹس اور اس پہ بات کر لیتے ہیں. 15 منٹ کا ٹائم فریم اگر ہم اوپن کریں تو 15 منٹ کے ٹائم فریم پہ رائٹ ناؤ لائک 15 تو بہت زیادہ ہو جائے گا, کم ہو جائے گا, چھوٹا ٹائم فریم ہو جائے گا. ہم ذرا اوپر آ جاتے ہیں. سو ان مائی اوپینین تھنگز آر فائن, نو نیڈ ٹو وری. ٹھیک ہے, ابھی جو مارکیٹ تھوڑی نیچے آ رہی ہے دیٹ از ایکسیپٹیبل, نو پرابلم ایٹ آل. ٹھیک ہے, ابھی یہ بالکل نارمل ہے اور اٹس اے ہیلدی پل بیک ان مائی اوپینین. پریویس ڈے ہائی ذرا دیکھ لیتے ہیں. پریویس ڈے ہائی, پریویس ڈے لو. ٹھیک ہے, میں کلیئرلی کہہ سکتا ہوں کہ یہ ایک اچھی ہیلدی موو تھی ٹورڈز پی آر جی لیول. اب یہ جس طرح سے وک باؤنس کر رہی ہے نا, سو اٹ ول پمپ. جو ارلی یہ ویڈیو دیکھ لیں, جنہوں نے لائک جن کو جلدی مل جائے, تو آپ لوگ اس اپرچونیٹی کو اویل بھی کر سکتے ہیں. ٹھیک ہے, اٹس کلیئر ہائر لو اینڈ آفٹر دیٹ ہائر ہائی ول ہیپن ان مائی اوپینین. اگر 4 آور کا کینڈل کلوزر ابو 64,500 ہو جاتا ہے نا, اٹس اے ویری اسٹرانگ لیول. تو دین وی کین سے کہ ہاں اب جو ہے نا آہستہ آہستہ مارکیٹ ریکلیم کرنے جا رہی ہے. ٹھیک ہے, سو یہ اوور آل مارکیٹ کی اپڈیٹس تھیں, تھاٹس تھے. اچھا, ایتھیریم کے بارے میں ایک چیز شیئر کرنا چاہوں گا. ایتھیریم پہ بھی آلریڈی وی آر لانگ. ٹھیک ہے, ماشاء اللہ یہ میں نے اپنے پریمیم ڈسکارڈ سرور میں شیئر کی تھی, دکھا دیتا ہوں سوئنگ پلانز میں. یہ دیکھیں, اور 50% ٹیک پروفٹ ہو بھی چکا ہے اس پہ. یہ دیکھیں ایتھیریم پہ یہ 50% کلوز ود ایس ایل ایٹ بریک ایون. بی ای کا مطلب ہوتا ہے بریک ایون, اسٹاپ لاس بریک ایون پہ شفٹ کر دیا. اچھا, یہ وہ ٹریڈز ہیں جو کہ ہم نے اوور آل ایتھیریم پہ لیے ہیں. اس کی جسٹ جھلک دکھا دیتا ہوں. 66 ٹریڈ ہو چکی ہیں. لاسٹ جو ٹریڈ تھی اس کا اسٹاپ لاس ہٹ ہو گیا تھا, اور ماشاء اللہ اس کی بھی ٹریڈس چل رہی ہیں الحمد للہ. انٹراڈے ٹریڈس بائی دا وے. ٹھیک ہے, یہ دیکھیں ٹریڈ 1 سے اسٹارٹ لیا تھا بی ٹی سی کے ساتھ, آپ دیکھ سکتے ہیں. سو آئی ایم ہیپی ٹو شیئر دیز ود یو آل. ٹھیک ہے جی, سو یا الحمد للہ. فردر ان شاء اللہ آنے والے دنوں میں اور بھی اپڈیٹس ملیں گی. آئی ول ٹرائی ٹو گو لائیو اینی ٹائم سون. رات کے وقت اگر ہو گیا پاسبل تو بہت اچھا ہوگا. باقی آئی ہوپ سب چیزیں کلیئر ہو گئی ہوں گی. اویل دس اپرچونیٹی, دس از فار یو آل. ٹھیک ہے, اور آپ ڈائریکٹلی اگر آپ کو ڈسکرپشن میں نمبر نظر نہ آئے, یہ دیکھیں یہ نمبر ہے واٹس ایپ کا, اس پہ آپ, یہ آفیشیل بزنس اکاؤنٹ ہے تو آپ اس پہ کانٹیکٹ کر لیں. میں آپ سب کو انشاءاللہ عصر تک یا مغرب تک آپ کو آنسر کرنا شروع کر دوں گا. ٹھیک ہے, اسٹے ٹیونڈ, اسٹے ہیلدی, دعاؤں میں یاد رکھیں, اپنا بہت سارا خیال رکھیں. السلام.